करिले बार करिले मैया सरस्वती आवो इंतजार करिले हम गुहार करिले उपकार करिले मैया सरस्वती आवो इंतजार करिले पूजा करे आई पंडित जी बारे आव सरस्वती मैया सुबीरन में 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 आव सरस्वती बीरा के तार से आके गवाजा सुर सरगम मोरा कंठ में समाजा बीरा के तार से आके गवाजा सुर सरगम मोरा कंठ में समाजा करी गोहार तोहर दर्शन देखा जा आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया कभी के लुरना सहुर माई बाटे सुबीरन में आवय सुरई है बाटे गावे के लुरना सहुर माई बाटे सुबीरन में आवय सुरई है बाटे सूरज हंगामा गोहार पुकारे आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया गुहार करिले उपकार करिले मैया सरस्वती आवो इंतजार करिले पूजा करे आई पंडित जी बारे आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया सुबीरन में आव सरस्वती मैया।